और इस बार तेजस्वी यादव को बिहार में मुख्यमंत्री बनने से कोई नहीं रोक सकता है। एनडीए जो कहत हटे कि तेजस्वी के ऐसा हराम कि फिर दोबारा चुनाव ना लड़े, ओकर असर रही कि ना रही? पहले वो लोग अपना के सोचो अच्छा कि वो लोग कहाँ रही। जी, तो फिर ही जो अभी परिवार में बिखराव भइल बटे लालू यादव जी के, मतलब तेज प्रताप अलग हो गए, कुछो नहीं खे एकर जनता के ऊपर ना असर ना नहीं? कहीं कोनो बिखराव कुछ बिखराव जनता के नहीं ऊपर खे। असर नहीं एकर? अब परिवार बा, हाँ हाँ, अब मतलब जनता विश्वास के परिवार बा परिवार। तो इस बार बिहार में परिवर्तन को कोई रोक नहीं सकता है। एनडीए भाजपा जदयू बिहार में है, इनके गठबंधन हारेगा। इंडिया गठबंधन जिसमें राष्ट्रीय जनता दल और ये आपका कांग्रेस, वीआईपी और सीपीआई सीपीएम माले, इन तमाम लोगों के गठजोड़ है बिहार में। ये सभी सीटों से जीतेंगे। विरोधी पार्टी के भी कहना बा कि जो 17 महीने के कार्यकाल रहे जो तेजस्वी यादव कार्य कैले बनी, वो पहले से प्लानिंग रहे, ओकरा के आगे बढ़ेले बनी तेजस्वी यादव, वो सब प्रक्रिया में रहे वो सारा कार्य। हम तो कहबे कैले बानी कि वो पहले कुछ ना रहे। अच्छा, पहले कुछ ना रहे तो अगर पहले रहे तो 20 वर्ष तो बहुत ज़्यादा होला। हाँ, तो 17 ही महीना में काहे कुली भइल। लालू जी के, राबड़ी जी के, हमनी के उ जमाना एकदम मंगल राज रहे। आज के दिन जौन बा महाजंगल राज बा। यहाँ सिवान में भी एनडीए के नजर बा, रउआ विरोधी से कितना नुकसान हो सकता है? विरोधी अगर कुछ बोले तो हम उन लोग से भी कहे कि राजनीति होखो स्तर के, स्टैंडर्ड के राजनीति होखे के चाहिए। और राजनीति में कोनो झूठ डरार के झगड़ा नहीं है, नीति या सिद्धांत या विचार के लड़ाई बा। बिल्कुल। आ सब लोग बिहार के भलाई, बिहार के कल्याण खातिर काम करी, यही के लड़ाई बा। तो हम विकास में ही हमार मन लगेला। जनता जनार्दन अगर हमरा लगे ना रही तो उस दिन हमार मन जौन बा तनी सुस्त हो जाला। केहू जी इतना जाम लगे था जे श्रीनगर दरोगा राय कॉलेज तक जाम आधा घंटा, बड़ी लोग के एक घंटा 2 घंटा अगर रोगी रोगा लेके चल देनी तो जाम में फंस जाई तो रोगी के दम तोड़ दी। एकर स्वीकृति भी सैद्धांतिक स्वीकृति मिलल बा। अच्छा, अब कोनो कंपनी के मिली उ एकर डीपीआर बनाई, आई जौन बा सिवान कचहरी स्टेशन पर आरओबी के निर्माण हुई। माने ये हम जनता के सूचना दे रहल मानी। ऊपर से अगर तरवारा मोड़ से दरोगा राय कॉलेज तक अगर बन जाता गंडक प्रोजेक्ट तक, शहर में जाम ना लगे। हाँ, ऊपर वाला ऊपरी रोड बन जाता तो शहर में जाम ना लगी। ओकरा के मीरगंज जाए खातिर गोपालगंज मोड़ पर ओकरा के डाउन कर दिहल जा, साइड से ओकर स्लोपिंग आ दिहल जा। अस्पताल जाए वाला में कर दिहल जा। फिर बबुनिया रोड में कर दिहल जा, फिर थाना रोड में कर दिहल जा। आसानी से लोग जाए। कन्हवारा के दाहा नदी के पूर्व तरफ माने जे मरत रहला ओकरा के ले जाके लोग जलावत रहला, कितना वजन होत रहला। तो हम जौन बा मुक्ति धाम दाह संस्कार करे खातिर बड़का भारी बनौले बानी, जौन 2 गो वुडन बा आ 2 गो इलेक्ट्रिक के बा। ठीक है, हम आदरणीय लालू जी मतलब गरीबों के मसीहा के रूप में तो बढ़ले ही बानी हमेशा से। जे भी जाला मिले ऐसा बहुत सारा वीडियो वायरल होला कि जितना श्रद्धा से जाला वो प्रोत्साहन ना मिलेला। देखें, उचित काम जी आ उचित बात जी के खातिर नेता से मिले के चाहिए जी, आ नेता के सुने के चाहिए। तो लालू जी, आदरणीय लालू जी से सरल आसानी से मिले। हम तो अपना अखिए से देखले बानी। हम तो ये अवस्था हो गई, आई मोछिया ना पाकल रहे वो बेरा से। ये राज के जे मंत्री लोग बा, राज के जे मुख्यमंत्री बा, वहाँ कगो आदमी जाके मिल लेता रहे। फ़ोन लगावला पर तो जी फोने लोग ना उठावे तब
पार्टी के संगे तो रउआ शुरू से ही बानी, जब से पार्टी निर्माण भइल, तो रउआ आज भी जानी तो उतना ही करीबी व मान सम्मान व बातचीत ए हम जिए तहिया ले हमार करीबी रही, हमारा नाजायज कराही का नहीं खे, नाजायज भाषा नहीं के लालू जी बोले। रउआ के उतना ही मान सम्मान पहचान। काहे ना माने, वहाँ के जाने तनी जे ई गलत सलत बोले वाला बहुत बिहारी ना हूँ। हमार बिहार, हमार भोजपुरी, हमार शान। हम अभिनवराज मदेशिया। आज हम मौजूद बानी सिवान में, जहां हमारा पॉडकास्ट में मेहमान बनी सिवान सदर से 6 बार की विधायक, बिहार सरकार में मंत्री और विधानसभा की अध्यक्षता कर चुकल श्री अवध बिहारी चौधरी जी यहाँ के फिर से जीते के तैयारी बटे। और बहुत बहुत स्वागत बा हमारा पॉडकास्ट में। रउआ लोग के भी हम अपना तरफ से बहुत बहुत स्वागत करते हैं। रउआ से मिले के बहुत इच्छा रहा, मिल के बहुत अच्छा लगल। रउआ समय दे दी, एकरा खातिर बहुत बहुत धन्यवाद। चलिए बहुत धन्यवाद। हम ये जानने की चाहते नहीं कि रउआ इतना लंबा समय सिवान में बितेले बानी, हर गली की चौक चौराहा हर लोग से परिचित होके हम। रउआ अपना जुबान से कुछ ऐसा बात बताई सिवान के बारे में, सिवान के लोग के बारे में, उनका बेहतरी खातिर जौन राउर अनुभव बटे। कैसे रउआ बारे में तो सब कोई जानता है, लेकिन जौन राउर अनुभव अपन बटे वो शेयर करके हम चाहते हैं जनता से। पहले तो सबसे पहले हम ही बतलाए जी कि हम गांधीवादी विचारधारा के रास्ता पर चले वाला जी हम नेता ना एगो सामाजिक कार्यकर्ता हैं। सिवान के जनता के सेवा जी हम बहुत दिन से जितना हमारा लूर आवेला हम करत आइल बानी। हम हमेशा समाज के जोड़े वाला काम करी ने, और समाज खंड खंड में हो जाए एक हम और विरोधी हैं। अच्छा। छात्र जीवन में डीएवी कॉलेज में हम जनरल सेक्रेटरी में चुनाव लड़नी हम जीता रहे, तो हम छात्रों नेता रहे। सीमान के सर्वांगीण विकास खातिर हमरा जितना लागल बा, जितना हमसे बन पाइल बा, हम काम पहले बानी, आज हम काम करते हैं। इतना लंबा और कार्यकाल अभी चलते होता है लगातार, पुराना अनुभव ही बटे। रउआ ऐसा कुछ कार्य के लिए बनी जो से रउआ भी गौरवान्वित महसूस भइल लोग सिवान खातिर? शिक्षा के क्षेत्र में जी जब हम विधायक बनने, हाँ हाँ, आ कॉलेज छोड़ने, तो डीएवी कॉलेज जौन उत्तर बिहार के एगो बहुत महत्वपूर्ण कॉलेज है, पुराना कॉलेज है डीएवी, ओकरा में कुछ विषय में पोस्ट ग्रेजुएट स्नातकोत्तर के पढ़ाई होत रहे आ कुछ में ना होत रहे। तो हम सरकार से, चूँकि हम वही यही कॉलेज के पढ़ल लिखल हैं, तो हमरा से हमार गुरुजी लोग भेंट कर कहल कि विधायक हो गई, एकरा के तो घर घर के मतलब स्नातकोत्तर के डीएवी कॉलेज में पढ़ाई होके एकरा के तो मेहनत करके दिवाओ। जौन जौन विषय लोग दिहल हम मेहनत कैनी जी, स्नातकोत्तर के पढ़ाई होके लगे। मैंने इस शिक्षा के क्षेत्र में अन्यथा बीए पास कैला के बाद एमए के पढ़ाई, एमएससी या एमकॉम के लोग के बाहर जाए के पड़त रहे। तो ये एगो हम शिक्षा के जोर देनी बहुत हम अच्छा काम कैनी। जी जी। एकरा बाद से हम एगो विद्या भवन कॉलेज जी, हमारे गुरुजी दिनेश चंद्र गुप्ता जी, हाँ हाँ, कॉलोनी सिवान में, वही में हम सक्रिय रहनी खोले के समय में। जी, हमनिए के मिलजुल के वो कॉलेज खोलनी से, और वो कॉलेज खोल के और ओकर सेक्रेटरी दिनेश चंद्र गुप्ता जी रहनी, फाउंडर रहनी। आज हम शुरुआती दौर है हमनियों के मने ओकरा के स्थापित करे में अपना गुरुजी जौन हमारे के BMH हाई स्कूल में हम पढ़ने होगी, वहाँ के हेड मास्टर रहनी जी, तो वहाँ से स्नेह प्यार रहे गुरु चला के जी, तो हम सहयोग कैनी जौन जौन वहाँ के काम कॉलेज खोले में रहा हम पर तो कॉलेज स्थापित हो गई। तो वहाँ के कहनी कि अब तू लोग
कॉलेजों देखो आ ये कॉलेज के बच्चन के पढ़ावे के भी काम करो। हम बायोलॉजी विभाग में हमने डेमोस्ट्रेटर के पद पर में काम करी आ प्रयोगशाला के भी काम करी आ जौन हमारा जानकारी रहे छात्र लोग के पढ़ावे के भी काम करी। जी ये काम हम कहीं मैंने एगो कहल जाए कि शिक्षक के रूप में भी हम निर्माण के लिए कॉलेज में निर्माण के शुरुआती दौर में हम काम करें। शिक्षा पे मजबूती से ध्यान दिले बने। हाँ काफ़ी जी और पढ़ाई लिखाई यहीं से भई रहे। हाँ हमार पढ़ाई लिखाई है ये सब भइल बा। हम ये मिडिल स्कूल में पढ़ले बानी जी, ओकरा बाद BM हाई स्कूल में पढ़ले बानी, ओकरा बाद DAV कॉलेज में पढ़ल बानी। मैंने हमार शिक्षा दीक्षा सिवान के ही प्राइमरी से लेकर उच्च शिक्षा DAV सिवान में ही जी हमारे भइल बा, यहीं से हम पढ़े। अच्छा कुछ ऐसा भी कार्य बा जो फिर अगर आओ तो नहीं दोबारा जीते ही के बैठे तो कुछ विजन बा जो सिवान खातिर और भी रोआ मन में? विजन बा हमार जी हमार विजन बा। सबसे बड़ा दिक्कत बा जो हम देखते हैं कि सिवान में जाम के बहुत समस्या बा। इतना पतला मतलब मुख्य सड़क बा जौन सिवान जिला के उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम जी सब इलाका के लोग के इस सिवाने में चाहे कोर्ट कचहरी होके, चाहे कलेक्ट्रेट में काम होके, चाहे SP साहब से काम होके, चाहे अस्पताल में इलाज करावे को होके, चाहे प्राइवेट चाहे सरकारी चिकित्सक लोग के हर के सिवान आवेला, सबके सिवान आवे के बा। सिवान आवे में सिवान में बड़ा जाम के स्थिति होला। सिसवन का ओर से लोग सिवान आवेला और सिवान रेल से जो छपरा जाए वाला सिसवन ढाला बा वो बड़ी दुख देला लोग के। घंटन जाम हो जाला, ट्रेन आवी फाटक बंद हो जाला। जी तो हम प्रयास कनी, हमरा जितना लागल उतना हम प्रयास कनी। बिहार विधानसभा में मैंने आवाज़ उठौनी, वो आवाज़ के सरकार स्वीकार करी जी। ओकरा बाद से हम बड़ी प्रयास कनी। ये एगो बहुत लम्बा दूरी से लोग आवेला, आवे में भी जाम है, जाए में भी जाम। ओकरा खातिर सारा प्रक्रिया कईनी। स्पीकर रहते हुए भी GM के यहाँ DRM के यहाँ हम गोरखपुर में परिसदन रेल के बाद ओकरा के अपन प्रोग्राम निकलनी है। स्पीकर रहते हुए भी हम जाके मतलब गोरखपुर के रेल परिसदन में हम बैठक करनी, अफसर लोग आई, उनमें कुछ ना रहे। तेजस्वी बाबू बिहार के 17 महीने के सरकार रहे। जी जी प्रयास तो पहले से हम करते रहे, लेकिन उनका पथ निर्माण के भी प्रभारी मंत्री रहे, उप मुख्यमंत्री रहे, तो पथो निर्माण विभाग उनका देखे के रहे जी। तो उनका से मेहनत करके आज कमिश्नर वाले रहे, उनका से मेहनत करके संपर्क करके एकरा के बिहार से जौन प्रक्रियात्मक कार्रवाई होला ओकरा के करा के हम DRM बनारस के यहाँ भेजवावे करे। तो गोरखपुर वही खातिर गएगा जी कि केंद्र सरकार के जौन राशि जी केंद्रांश जौन बा वो जल्दी रिलीज केंद्र कर दे ताकि काम न रहे, और वो काम हो गई। सिसवन ढाला हमार प्रयास जौन बा जी सफल हो गए। तो ओकरा निर्माण में हमार भी बहुत सक्रिय सहयोग रहल बा। एगो ई काम बा, दोसर ये हो गई काम जी। दोसर बात ही बा कि हम 85 में MLA बननी पहला बात जी। तो 85 में MLA बनी तो वो घड़ी मुख्य सड़क जो राजेंद्र पथ कहलाला, हाँ हाँ तरवारा मोड़ से आई चल जाए रहुआ
श्रीनगर तक ले दरोगा राय कॉलेज एक हालत बहुत जीर्ण शीर्ण रहे, बहुत खराब रहे। तो एकरा के पथ निर्माण विभाग में ही आवेला आ हम में ला के एकर स्थिति दुरुस्त करे के काम करें। आ काजी मोहल्ला से लेकर DAV कॉलेज आनंद नगर होकर जाए वाला जौन रोड रहे वो चल जाते रहे रहुआ वो जौन कन्या स्कूल बा जौन ओवर ब्रिज बा इहो बड़ा टूटल रहे वगैरह एकरो के हम ठीक करावे के काम करें। मतलब सिवान शहर में हमरा से जितना लागल जौन जौन खराबी वो घड़ी के ज़माना में कांग्रेस के सरकार रहे, फिर भी रोक कांग्रेस के सरकार रहे और में बिंदेश्री दुबे जी मुख्यमंत्री रहनी आ वो ज़माना में हमनी के अपोजिशन में रहनी सन। लेकिन हम पहले बेर जीत के गए रहनी आ समस्या हम छात्र जीवन से आ राजनीतिक जीवन में हम घूम घूम के देखले रहनी। तो जीत के गनी तो हम कहनी कि हमरा काम करे के चाहिए। समस्या जौन हम देखले बानी जौन हम खुद भोगले बानी हम विधानसभा में बढ़िया तरह बात रख के मुख्यमंत्री से बात कह के कांग्रेसी मुख्यमंत्री से एक निदान करावे के चाहिए। निदान भी भइल, बहुत सारा काम भइल, समस्या के हल भइल। 85 के बात कहते नहीं, 85 से 90 के में तो हमनी के मतलब सरकारें बन गई, सरकार बन गई तो और ज़्यादा काम करे के शहर से देहात तक विकास के काम करे के पड़ल। देहात में भी 85 के पहले चाहे सिवान ब्लॉक के ग्रामीण में आवे जाए के कहीं कुछ ना रहे, हर जगह मट्टी के भी रोड ना रहे। हर पंचायत में माटी फेंकवा के उस पर ईंटा के रोड बनवानी, ईंटकरण करवानी। आ श्रीनगर से गोपालगंज जौन पचलखी होके अथवा में जोड़े था सिवान श्रीनगर पोलो ग्राउंड रोड कहल जाला, सबिया में चल जाई रोड, लम्बा रोड बा पर सबिया फील्ड, हाँ सबिया फील्ड में जोड़ दी जाके एक सिवान श्रीनगर सिवान पोलो ग्राउंड रोड एक नाम है और एक पचलखी या खालिशपुर ये सब चल जाला वहाँ बॉर्डर पर हम कहीं ये सब काम आ सब गांव में ईटा के सोलिंग माटीकरण कहीं। स्कूल ना रहे वहाँ 2 कमरा 1 बरंडा हम बनवावे के कहीं एगो कोठरी भी उनमें होते रहे। सब जगह चापाकल मतलब जौन बुनियादी सुविधा रहे जरूरत रहे ओकरा हम पूरा करें। नहीं में कोनो दो राय नहीं है कि हम भी जानकारी लेनी तक केहू से फीडबैक और सकारात्मक मिलल। काम के विषय में कोनो नकारात्मक चीज़ ना, बहुत सारा काम मिल बैठे, सड़क बनल बैठे हर गांव गली गली। अभी चुनावी माहौल बैठे, NDA के जोर शोर से प्रचार चलता हर जिला में, हर स्तर पे विधानसभा में। यहाँ सिवान में भी NDA के नजर पाए, रउआ विरोधी से कितना नुकसान हो सकता है? देखिए राजनीति में सत्ता और विपक्ष दोनों रहेला। हाँ, हर पार्टी अपन अपन प्रत्याशी देला और वो कोशिश करेला कि हम चुनाव जीते। लेकिन हमरा अपना कर्म पर विश्वास बा, हमरा अपना नेता लालू जी पर विश्वास बा, हमरा अपना युवा सम्राट तेजस्वी जी के विश्वास बा कि हम अगर अच्छा कर्म कैले होकर, बिल्कुल हम जनता के सेवा कैले होकर आ जनता के अगर हमरा ऊपर विश्वास हो और गरीब गुरबा लोग के बीच में हम रहल होकर, दुख में सुख में, शादी में बियाह में, हर तरह के उनकर समस्या आयल हो ओकरा खातिर हम काम कैले होकर आ जनता के आँख से ओझल ना होकर जनता के बीच में हम बराबर रहल होकर, तो जनता ये चीज़ के देखेला। हमरा उम्मीद रहेला कि हमरा कहीं हम कोनो गांव में जाए तो केहू हमरा के चहेटी ना, केहू हमरा के खदेरी ना, ऐसे कि हमरा तो बराबर घूमते रहे के पवे, प्यार आदर मिलते रहेगा। तो सब लोग के स्नेह मनेला, केहू आदमी मने ऐसा ना कहेला कि रहुआ कहाँ रहनी है,
रउआ तो देखाइए न दिन यही शब्द सुने के हमेशा हमरा जुड़ाव बाटे हमेशा जुड़ाव बा। सब केहू से। ऐसे हमार नेता राष्ट्रीय जनता दल के अध्यक्ष आदरणीय लालू प्रसाद यादव जी ये बिहार के जगावे के उठावे के अधिकार समझावे के सबके मान सम्मान इज्जत देवे के जी वहाँ के काम कैले बानी। तो वहाँ के अंडर में भी हम काम कैले बानी, जी। मंत्रित्व काल में हमहूँ रहल बानी आ काम कैले बानी। और ओकरा बाद श्रीमती राबड़ी देवी जी बिहार के मुख्यमंत्री बननी तो उन्हों के नेतृत्व में हम मंत्री के रूप में काम कैले बानी। बिल्कुल हम जौन बा मतलब हर समय संपर्क में बढ़िया तरह रहल बानी। आ कहीं आदरणीय लालू प्रसाद जी के पास आदरणीय श्रीमती राबड़ी जी दोनों एक से मुख्यमंत्री या वगैरह के मुख्यमंत्री जी जी बिल्कुल हम मंत्री रहल बानी तो कोनो सिखाई हमारो लोकल नहीं गई। हम जे आइल बा काम लेके काहे से कि मंत्री बन गईला के बाद वो केवल सत्ता के ही मंत्री ना होला, वो विरोधी दल के भी मंत्री होला। और सब लोग के काम करे के ओकरा जिम्मेवारी बा और सबके काम करे के चाहिए। तो हमार आदरणीय लालू जी बतलाओ जे काम बांट के ना सबके काम करिए कहीं से केहू आई तब विकास के काम लेके आई, विकास के काम ले आई तब बिहार के ही विकास हुई। तो हमनी के मतलब जौन उद्देश्य बा पूरा बिहार के सर्वांगीण विकास और सबका जो कमी बा ओकर दूर करे के ओकर दुख दर्द सुने के। तो हमरा नेता के भी निर्देश हमरा मिलत रहे तो हम बराबर जौन बा बांट के ना चलनी सब लोग के हम ये हमरा लगे आए लोग काम हमरा से होखे लायक रहे वो काम के माने सत्ता विपक्ष दोनों के हम काम करते गए। तो अभी विरोधी से रुआ कोनो नुकसान होखे माने विरोधी के काम बा जी ओकर काम बा लड़े के रउआ निश्चिंत बानी ओकर काम बा लड़े के ओकर काम बा कुछ कहे के रउआ अपन मेहनत पे अनुभव लेकिन माने विरोधी अगर कुछ बोले तो हम उन लोग से भी कहे कि राजनीति हो स्तर के स्टैंडर्ड के राजनीति होके के चाहिए। और राजनीति में कोनो झूठ डरार के झगड़ा नहीं है, नीति या सिद्धांत या विचार के लड़ाई बा। बिल्कुल आ सब लोग बिहार के भलाई बिहार के कल्याण खातिर काम करी यही के लड़ाई बा। लेकिन केहू के अनर्गल कोनो बात ना करे के चाहिए। विकास में कोनो राजनीति ना होके के चाहिए। आ जौना जिला में हमने के बानी सन ये जिला के विकास करे खातिर सब लोग के माने एक दूसरा के सहयोग करे के चाहिए कि विकास के गाड़ी आगे बढ़े। तो हम विकास में ही हमार मन लगेला। जनता जनार्दन अगर हमरा लगे ना रही तो वही दिन हमार मन जौन बा तनी सुस्त हो जाला, दुखी हो जाए। ऐसे बराबर मेला हमरा डेरा पर लागल रहेला आ सब जे आवेला कोनो समाज के उनकर नाम आ गाँव ना पूछी ने उनका खातिर कुर्सी हाजिर रहेला, हम हाजिर रहेंगे, एक गिलास पानी पियाई ने, बिस्कुट पियाई ने, चाय पिलाई ने। तो सेवा हम लोग के करने बानी आ करी ने। ऐसे विपक्ष विरोधी ये भी टिकट लेके आवे लड़े के सबके अधिकार बा, वोट मांगे के सबके अधिकार बा। लेकिन अपना पार्टी के मैनिफेस्टो के बारे में कहे के चाहिए। हमहूँ अपना पार्टी के हमरा तेजस्वी प्रसाद यादव जी उन्होंने मेरा बिहार ना देश के लोग के यही इत्मीनान बा कि 17 महीना सरकार तो लगभग 20 बरस होके जा रहा बा। लेकिन इतना बरस खाली कॉन्ट्रैक्ट पर कुल संविदा पर लोग के रखल जात रहे, वो कोनो नौकरी ना हो। लेकिन तेजस्वी जी जब नीतीश जी से जे बिहार के मुख्यमंत्री बानी जब एक साथ वहाँ के आयोग मिल के काम कर जा तो वहाँ के अपन शर्त रख रहने कि हम साथ में आए लेकिन हम पढ़ल लिखल नौजवान लोग के हम 10 लाख नौकरी देव, रउआ तैयार हुई। तो वो स्वीकार कैले 17 महीना के शासनकाल में ही
बड़े मेहनत करके भिन्न भिन्न महकमा में जौना में तेजस्वी जी के जिम्मेवारी मिल रहे सब में वहाँ के नौकरी क्रिएट कैले रहनी माने नौकरी संचिका में वहाँ के खोज के आ ओकर संचिका बढ़ल नहीं वो कैबिनेट में जाएके चाहिए तो वही पीरियड में वो संचिका कैबिनेट तक ना गई वो जरा चलते माने कमीशन से मैं जाई तो मांग विज्ञापन निकली तो वो बहाली निकली स्वास्थ्य विभाग में बहुत बहाली भी निकली पथ निर्माण में भी निकली लेकिन हर फाइल में हर विभाग में तेजस्वी आदरणीय तेजस्वी जी नौकरी क्रिएट कर दिले रहनी आ ये लोग के रहे कि तेजस्वी के द्वारा ये नौकरी मिल जाता तो हमने के केहू ना पूछी पूरा बिहार के नौजवान चाहे नौकरी मिली तो लोग इनका तरफ आकर्षित हो जाए तो ये गलत सोच रहे जे भी सिखावल कि पॉपुलर हो जाए हैं नीतीश जी भाग गए तो वो 17 महीना में तैयो 5 लाख नौकरी देवे के अगर नौकरी के दरवाज़ा खोले के केहू नेता बा आ देहलस नौकरी 5 लाख तो नाम बा तेजस्वी प्रसाद। अब आज के दिन में भी जौन देखे तनी ई जौन बा खाली चुनावी स्टंट बा आ ई जौन बा तौन क्षणिक बा जौन रेवड़ी बंटाता तेजस्वी जी अपन कार्यक्रम घोषित कर दिले बिजली के क्षेत्र में माई बहन के 2500 रुपया खाता में देवे खातिर 500 में गैस सिलेंडर देवे खातिर 1500 वृद्धावस्था पेंशन देवे खातिर आई जौन बा 5 किलो के बदले 10 किलो अनाज देवे खातिर जुआ आयोग बनावे खातिर आ जुआ लोग के मैं लाखों लाखों नौकरी देवे खातिर तो जौन वो कहल है आ ये लोग के वही के उनका योजना के उनका घोषणा के लोग नकल कर तेजस्वी यादव तो कहते ही मनी हमेशा कि नकलची सरकार नकल कर जी तो ये जौन बा माने भले वो लोग कुछ कहे लेकिन बिहार के जनता आ बिहार के ग्रामीण शहर के सब लोग कहता कि चुनाव के वोट लेवे खातिर ही कर रहा बड़े लेकिन अगर तेजस्वी यादव नौकरी के ना बोलते तो नौकरी शुरू ना हो आई जब बा लोग के सुविधा के बारे में सहायता के बारे में वो ना बोलते तो ये वो सहायता ना देते काहे ना इतना बरस में नौकरी दिले काहे ना ये कुछ सहयोग कैले का उनका तेजस्वी जी के कार्यक्रम देहला के बाद ही ओकरा के कटौती क के आई करे तरह सरकारी ट्रेजरी के लुटावल जाता जौन जनता के गाड़ी कमाई हो टैक्स के रूप में लियाला ट्रेजरी में जाला भिन्न भिन्न मतलब प्लानिंग होला बजट बनेला खर्च होला तो ये जौन बा जौन बटाता पैसा रोज रोज कुछ ना कुछ तो ये वोट लेवे के बाद वोट खातिर जहाँ वोट हो रही तो ये सब चीज़ बंद हो जाए। तेजस्वी यादव के विजन रहे और ये लोग मतलब वो पे नकल करता वही के ये लोग नकल करता। अच्छा लेकिन ये भी विरोधी पार्टी के भी का नाम बा कि जो 17 महीने के कार्यकाल रहे जो तेजस्वी यादव कार्य कैले बनी वो पहले से प्लानिंग रहे ओकरा के आगे बढ़ेले बनी तेजस्वी यादव वो सब प्रक्रिया में रहे वो सारा कार्य। हम तो कहबे कैले बानी कि वो पहले कुछ ना रहे। अच्छा पहले कुछ ना रहे तो अगर पहले रहे तो 20 बरस तो बहुत ज़्यादा होला। हाँ तो 17 ही महीना में काहे कुली भइल फिर तो पहले ही अगर रहे तो पहले काहे ना भइल। विजन यहाँ के रहे तो विजन जौन बात तेजस्वी यादव के दूरदृष्टि आ पक्का इरादा युवा के साथ लेके चले जुआ के साथ लेके चले के जुआ के बेरोजगारी आ पढ़ लिख के जौन सड़क पर बेरोजगार होकर घूमे ता लोग वो लोग के देख के उनका मन में एगो भाव जागल कि ये लोग के हमरा नौकरी देवे के चाहिए। जन समर्थन मिलता हो पे वहाँ के आयल उद्देश्य कि हम साथ दी पूरा वहाँ के तो कहता नहीं कि हमरा के रउआ लोग एक बार अवसर दी जी आ हम जौन कुव्यवस्था के सुव्यवस्था में बदले आ भ्रष्टाचार रिश्वतखोरी घूसखोरी बा तौना के हम बंद करा दे महंगाई पर हम रोक लगाए। लेने के साथ ही जो चलता जंगल राज तो लोग भ्रमित नहीं हो जैसे भाई हम कहता नहीं कि कौना चीज़ के जंगल राज कहल जाए। मतलब आज के दिन में
तो इतना हत्या हर बिहार के हर जिला में हो रहा बा, आँखी के सामने ही तो बा। जैसे विकास तो आदमी देखा था, साथ में वो जो टैग लगल बा तो भ्रमित होता आदमी जनता। सवार बा के वो जंगल राज ना रहे, हाँ वो अभावग्रस्त लोग के जी माने अभाव से मुक्ति देवे खातिर जी आ जे वंचित समाज रहे ओकरा के उत्थान खातिर जी आज ये लोग अपन अधिकार ना समझत रहे ओकरा के अधिकार दिवावे खातिर वो राज जौन बा अपराध से मुक्ति खातिर आ दलित महादलित अति पिछड़ा पिछड़ा के ऊपर इस उठाए। समाज के भाई बा। जी और वास्तव में हमू कहे सब लोग कही जी। कि वो अभाव में रहल बा, वो अभाव में आजो बा। तो ओकर अभाव दूर करे खातिर अगर केहू नेता आवाज़ उठावे था तो वो बिहार के समृद्ध बनावे के काम करता। आ आपसी जौन मुटाव बा कि हमरा कुछ ना मिलल, आज़ादी के इतना बरस मिल गई, तो ओकरा मन में रिएक्शन बा, माने मनमुटाव बा। आ वो जौन इनकलाब जिंदाबाद करता काहे खातिर आ कि हमरा जौन मतलब मिले के चाहिए, हमरा आराम सुविधा, हमरा जौन शिक्षा दीक्षा रहे चढ़े के, हमरा मोहल्ला में सड़क रोड नाला पानी और बच्चन के पढ़े के व्यवस्था, आर्थिक मदद, तो ये जौन जगा के केहू कही तो लालू यादव बेजुबान के जुबान दे दिले कि भाई तो वो का कैले, वो तो बढ़िया काम न कैले। जी माने के आदमी होई जे कही आ कि माने गरीब के कल्याण ना करे के चाहिए। बिल्कुल। गरीब के कल्याण कैल तो हमनी के काम बा, अगर सत्ता बा तो पहले सबके हम काम करब। लेकिन जे आदमी ज़्यादा नीचे बा, विकास के गाड़ी या विकास के जौन रोशनी जहाँ नइखे गई, पहले ओकर प्राथमिकता निर्धारित करके ओकरा मिले के चाही आ सब लोग के मिले के चाही। आ पदाधिकारी लोग बात सही बा कि जनता जाता तो ओकरा आदर नइखे मिलत, चाहे ब्लॉक होके, अंचल होके, थाना होके या अन्य उच्च जौन शीर्ष पर बैठल हुए पदाधिकारी होके, गरीब लोग के बात के बड़ा हल्का ढंग से लिहल जाता। आज ये जनप्रतिनिधि लोग बा ओकर मान सम्मान भी बड़ा कम मिलता है। जनप्रतिनिधि अपना खातिर का कही, वो तो जे समस्याग्रस्त जे लोग बा ओकरे समस्या खातिर पदाधिकारी के फोन लगाई आ वो कही कि है काम बा, है दिक्कत बा करी। हम तो कही न कि हमार काम बा, जनता हमरा लगे आइल बा, आ पदाधिकारी अपने सब फोन उठाई आ हम जनता के ही काम कहे तनी रउआ सुनी आ जांच कर ली कि हमार बात सही बा तो रउआ ओकरा के तुरंत करी, आ ना गलत अगर बात बा तो रउआ ओकरा के मत करी। लेकिन समस्या बा आ रउआ माने कार्यपालिका के पदाधिकारी बानी तो रउआ सबके साथ न्याय होके के चाही आ सबके कल्याण होके के चाही, आ तबे जौन बा ये बिहार के मान सम्मान बढ़ी, बिहार विकास के तरफ जाई। आ सब लोग के जौन दिल टूटल बा जी, वो दिल जौन बा फिर बढ़िया होके आ सामाजिक न्याय सांप्रदायिक सद्भावना मजबूत होई तो बिहार के कल्याण होई आ सब वर्ग के विकास होई। अब ये हमार विचार बा, ये हमार भावना। देखी महिला के उत्थान खातिर जौन माई बहन मान योजना बा जी, हर महीना खाता में 2500 आ 300 यूनिट बिजली फ्री आ 1500 रुपया पेंशन आ 500 में गैस सिलेंडर, नौजवान लोग के लाखों नौकरी आ बेरोजगार लोग के कृषि पर आधारित उद्योग लगा के स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आ लोग के पलायन होता उनमें इंगेज कल जाए, लगावल जाए, ताकि बिहार के श्रम शक्ति से बिहार विकास करे। यहाँ के कुशल अकुशल लोग कहाँ जाता, हरियाणा जाता, पंजाब जाता, बाहर जाता, ओकरा के विकसित कर रहल बा। अगर बिहार ना रही तो गुजरात जौन बा जौन भइल बा वो गुजरात ना बनल रही। इहमे के लोग तो हम कहते नहीं कि बिहार में अगर माने यहाँ कल कारखाना लगा दिहल जा,
यहाँ बढ़िया व्यवस्था कर दिहल जा। तो जब अपने ही बिहार में जे मजदूर बा आ जे पढ़ल लिखल कम बा ओकरा अगर इहें रोजी रोटी मिल जाई तो बाहर का करे जाई ना जाई। तो ये सब जौन बा व्यवस्था ये सरकार नहीं है। ये सरकार विधि व्यवस्था में फेल बा, ये सरकार रिश्वतखोरी रोके में फेल बा, ये सरकार के मतलब शिक्षा में भी गुणवत्ता नहीं है, स्वास्थ्य के मामला में भी दवाई जौन बा तौन महंगा बा, सब तरह से माने जुलुम अत्याचार बढ़ल बा। केहू आदमी के माने मन पर ही चित्त से ही सरकार उतर गई बा जी। ऐसे तेजस्वी जी के लोग माने था कि नौकरी के माने तेजस्वी यादव आ युवा बाड़े इनका हाथ में बिहार के बागडोर दिहल जाई तो बिहार के सब लोग के विकास होई और बिहार जौन बा तरक्की के तरफ जाई। आपसी भाईचारा प्रेम और ही बढ़ी। जब दुखी मन वाला खुशी मन हो जाई तो हमनी के इहे ह मतलब ई जौन बा ई अभी के सरकार बिया एकरा के कहल जाई महाजंगल राज। काहे से कि बड़ा हत्या होता कगो का नहीं यही जी गिना देव हम कही। आई जौन बा हमनी के रहे तौन गरीब के उत्थान के राज रहे तो लोग के डरवावे खातिर लोग कहेला अरे बाप रे बाप फिर उहे राजा जाई। अरे तो उहे राजा जाई। हमारा तो शांति सद्भावना चाही आ गरीब के सब जाति में गरीब बा ओकर उत्थान होखे के चाही। ये वजह से हम यह कहे कि लालू जी के राबड़ी जी के हमनी के उ जमाना एकदम मंगल राज रहे। आज के दिन जौन बा महाजंगल राज बा। ऐसे सरकार नाम के चीज़ नहीं है आ कोनो नियंत्रण नहीं है, प्रशासनिक नियंत्रण नहीं है। राज के जे सबसे बड़ा डेमोक्रेसी या डेमोक्रेट्स जे मतलब देश के सरकार तो उ सरकार जौन बा कहीं भी पदाधिकारी लोग के सब लोग के नइखे बतावत कि भाई तारा यह बिहार के ये गरीब लोग बा चाहे अमीर लोग बा वही के पैसा से तारा महीना मिलेता। तुम मालिक ना हो, जनता के सेवक हो, सेवा बन के जनता के दिन दुखिया के ये लोग बा ओकर सेवा करो आ अपना समझो कि हमार महीना कहाँ से मिलेता। और ये जौन बा वो तरह के निर्देश करे के चाहिए। गरीबी दूर करे खातिर सब चल रहा बेटे राशन तो गरीबी का दूर होई, गरीब भइल जाता जी। एनडीए गवर्नमेंट में 2 4 5 गो आदमी बा जकरा हाथ में जकरा माने पाकिट में सारा सुख सुविधा भर दिहल गई बा। वो सब गुजरात के लोग हो। वही लोग के अडानी जी भैले, अंबानी भैले और लोग बा। तो ये सब तो वही लोग के हाथ में बेरा देश बा। आज चाहिए तो बाज़ार सस्ता हो जाई, ना चाहिए तो बाज़ार महंगा हो जाई। कृत्रिम अभाव पैदा कर दी। सब कुछ रहते हुए बाज़ार में सामान कम रही तो महंगा हो जाई। लोग के ज़रूरत बाजे हमरा सामान किने के बा तो महंगा किनी। आज किसान के हालत का बा। आज लोग धान बोले बनू तो धान में अब ओकरा में यूरिया के ज़रूरत बा टॉप ड्रेसिंग करे खातिर। आप देख ली पूरा बिहार में यूरिया मिलत नहीं है कौनो। मेरेगंज में देखी जी अब मिल तो बा मिली तो कितना महंगा मिले था। अब का कहता ओकरा संगे कुछ और सामान दिहल जाता और उस सामान ना किनी तो यूरिया ओकरा ना मिली। तो यूरिया के प्रोडक्शन का ठीक है तब तो ये प्रमाणित करता कि नरेंद्र मोदी के ज़माना में एक मतलब बा जे सारा कल कारखाना वास्तव में 100% बंद हो गई बा। ट्रेन जौन बा तो निजी हाथ में चल गई बा। प्लेटफार्म बेचा गई बा, प्लेटफार्म टिकट बेचा गई बा निजी हाथ में। एयर प्लेन के जौन रनवे बा प्लेटफार्म बा वो निजी में चल गई बा। सारा चीज़ तो निजी में चल गई बा। आज जितना अस्थाई चीज़ रहे
ओकरा के मालिक मतलब निजी लोग हो गइल बा। लेकिन फिर अब वो उ पे बात जौन आ जाई चाही कि तौन होई। सरकारी हाथ में रही तो वो विकास ना दिखी, मतलब वो भी टैक्स तो जमा करता ना निजीकरण करके। हाँ, तो हमनी के यह कहे के बा कि बिहार के जनता जौन 20 बरस के व्यवस्था बा, जी जौना में कौनो काम नइखे भइल आ बदलाव करेके बा। काफ़ी बोलल गइल बा, जी। लेकिन धरातल में जौन कहल गइल बा उतारल नइखे गइल। नहीं सब उद्योग धंधा मंदे बा आ छात्र लोग सब लोग दुखिए बा आ मजदूर लोग जे कामगार लोग बा उ उदासे बा, किसान लोग दुखी बा आ सारा संस्था वो लोग के हाथ में चल गई बा। वो लोग जौन कहे तब सत्ता पक्ष के लोग वही होता। तो अब ये तरह के व्यवस्था के परिवर्तन कर देवे के चाही। जी बदलाव जरूरी बा आ तेजस्वी जी के कहनाम बा कि हमरा के एक चांस दिहल जाए, एक अवसर दिहल जा, बदलाव करे। आ हम बदलाव करब, परिवर्तन करब, नौकरियों देव आ सब माई बहन के प्रतिष्ठा भी देव, मान सम्मान भी देव। युवा आगे बढ़ी। युवा लोग पर हमार विशेष फोकस बा कि वो लोग के हम नौकरी देव आ नौकरी दे के वो लोग के जे माने बेकार पढ़ लिख के बैठल बा ओकरा के हम काम देव, परमानेंट काम देव आ सब वृद्ध लोग के भी मदद आ सब नौजवान लोग के मदद, माने एक नया बिहार, अच्छा बिहार, जी जी बिल्कुल वो बिहार जौना में सब लोग के मान सम्मान मिली आ सब लोग समृद्ध रहो, बिहार समृद्धि की हाँ तरफ जाए। समृद्धि के तरफ बिहार जाई। रुआ बहुत अच्छा बात बताई है, मतलब 2-3 गो बात की विकास के साथे रुआ बानी। सरकार जब से रुआ मतलब शासन में नहीं, सरकार के संगे भी उतना ही तालमेल अच्छा रहे और जनता के साथ भी तालमेल रहे और लगातार रुआ काम करते रहनी। तो आज भी विशेषकर- जौन बा जी। यहाँ है सिवान कचहरी रेल क्रॉसिंग हाँ। बा। तो गोठनी मैरवा या देवरिया के लोग शहर में आवे था या एने से होने जाता जी एहू जे इतना जाम लगे था जे श्रीनगर दरोगा राय कॉलेज तक जाम आधा हाँ, आधा जाम घंटा लगे। बड़ी लोग के एक कष्ट घंटा होता। 2-2 घंटा अगर के रोगी लोग रोगा जाते। लेके चल देनी जी। तो जाम में फंस जाई तो रोगी कोनो के ठीक नहीं है। दम तोड़ दी। हम विधानसभा में ये मामला के उठौनी विधानसभा के कार्यवाही में हम दहनी, मार्च के जौन बजट भइल 24 के वहू में हम दहनी, गैर सरकारी संकल्प दहनी, ध्यानाकर्षण दहनी, सरकार सकारात्मक जवाब दिल, ओकरा के भेजल गए आ एकर स्वीकृति भी हो गइल। सैद्धांतिक स्वीकृति मिलल बा। अच्छा अब कौनो कंपनी के मिली उ एकर डीपीआर बनाई आ ई जौन बा काम चालू। सिवान कचहरी स्टेशन पर जी। आरओबी के निर्माण होई। माने ई हम जनता के सूचना दे रहल मानी आ ई जबानी नइखी हम बोली ने, हम ई भी कार्य सबूत होई। के संगे बोली ने। चल जाई मकरियार सीमान ब्लॉक में बा जी। सोना नदी पर 9 करोड़ के जौन आरसीसी ब्रिज, फिर मीरगंज के बगल में जिगना एगो गाँव बा, जिगना ढाला पे जिगना राजघाट ढाला। आ ओकरा बीच में दहा नदी बा जी आ पकड़ी एगो गाँव बा दहा नदी के पश्चिम। हाँ हाँ वो जिगना या पकड़ी के नबीगंज के बीच में एगो आरसीसी पुल हम पास करौनी, करीब लगभग 7 करोड़ के टेंडर हो गई, एग्रीमेंट हो गई, ओकर कार्रवाई शुरू हो गई। ये टणवा में करीब लगभग 6 करोड़ के दहा नदी पर आरसीसी पुल हम पास कैनी, ओकरो मतलब टेंडर हो गई, ठेकेदार लोग के मिल गई और वो जौन कार्यादेश मिलल बा, ये तीनों पुल बने जा रहल बा। जी ई कितना बड़ा चीज़ बा कि माने लोग के आवाजाही के लिए कहीं जाए के पड़त रहा आ तब शहर में ढुकी लो जी या बड़हरिया के तरफ जाई लो या मीरगंज के तरफ, तो दूरी के कम करे खातिर ये महत्वपूर्ण कार्य बा। आ पूरा सीमान ब्लॉक में या बड़हरिया के 8 पंचायत माने पीच रोड के हम जाल बिछौले बानी। हम नहीं कहत, हम कहे तनी जे हम जाल बिछौले बानी, जरा एक जाँच करे हो के घूम के हर जगह देखो कि पीच बनल बा कि ना बनल। ना बिल्कुल एमे कोनो दो राय नहीं है। विकास तो सिवान में भले ही बार और बहुत सकारात्मक पहल बटे। अब जाम वाला जौन कहनी एकरा खातिर रोड
ओवर माने ब्रिज जी माने ओकर तारवारा मोड़ से जो आ बताओ श्रीनगर गंडक तक दरोगा राय कॉलेज तक फ्लाई ओवर रोड पास हो गई बेटे। हम पास नहीं खे भइल, अच्छा ओकरा के लेकिन हम प्रक्रिया में डाल- विधानसभा में ओकरा के उठौले बानी, जी सरकार के ध्यान आकृष्ट कैले बानी। आ PWD बहुत पहले जी एकरा के करे खातिर प्रोजेक्ट बना के भेजले बा। और उ पथ निर्माण विभाग में लंबित बा। हम कहनी कि लंबित बा, सरकार ठीक से कागज खोजवाओ, नहीं तो हम खोज के दे देब। बिल्कुल तो उ जौन बा ऊपर से अगर तरवारा मोड़ से दरोगा राय कॉलेज तक अगर बन जाता गंडक प्रोजेक्ट तक, शहर में जाम ना लगे। हाँ ऊपर वाला ऊपरी रोड बन जाता तो शहर में जाम ना लगी। ओकरा के मीरगंज जाए खातिर गोपालगंज मोड़ पर ओकरा के डाउन कर दिहल जा, साइड से ओकर दे स्लोपिंग आ दिहल जाता जा। है। हाँ अस्पताल जाए वाला में कर दिहल जा, हाँ फिर बबुनिया रोड में कर दिहल जाओ, फिर थाना रोड में कर दिहल जा, आसान हो ताकि जाइए एकदम। आसानी से लोग जाए। जी। तो यही हमारे एगो मतलब का बा, एकरा कहल जाई कि हमारे एगो बहुत बढ़िया सपना सोच बा, सोच बा विजन बा। सपना बा, विजन बा जी कि सिवान में रउआ हाथ से हो जाओ हो हाँ। जाओ। तो एकरा खातिर भी हम विधानसभा में प्रयास उठौले बैठे बानी। आ फैक्ट में हम बतलावे तनी कि एकदम सही कि कुछ बरस पहले ये प्रोजेक्ट बन के गइल बा, हाँ लेकिन ये सरकार में पथ निर्माण विभाग में लंबित बा। सरकार खोजो आ बनाओ ताकि इतना शहर में जाम बा कि जाम के समस्या से निजात मिले। आ कम समय में लोग पहुंच सके, हर जगह जा सके, सुविधा हो यही जाए। शहर में जी कन्हवारा के दाहा नदी के पूर्व तरफ माने जे मरत रहला ओकरा के ले जाके लोग जलावत रहला, कितना गजन होत रहला। तो हम जौन बा मुक्ति धाम दाह संस्कार करे खातिर बड़का भारी बनौले बानी, जौन 2 गो वुडन बा आ 2 गो इलेक्ट्रिक के बा, बन के करीब तैयार हो गइल बा। तो इहो एगो बड़ा काम बा। तो काम ये सब हम जितना हमरा से हम यही लागल बात पे जाने की चाहेम कि ई जोन कार्य बटे और अनुभव बटे बिहार के राजनीति सबके जान तटे, पार्टी के जानता, ई राउर जोन जीत हासिल बटे ई राउर आपन मेरिट पे बा कि एमे पार्टी के योगदान बा कि राउर ज्यादा महत्वपूर्ण भूमिका बा। देखिए कैसे ई जोन बहुत ज्यादा लंबा कार्यकाल यही जनता ना चुने पार्टी के जी पार्टी के कितना योगदान बा और कितना महत्वपूर्ण पार्टी भूमिका बा? के जी मतलब बहुत ज़्यादा योगदान बा। आ हमार जरूरत से ज़्यादा प्रयास बा, मेहनत बा। तो पार्टी के योगदान आ पार्टी के नेता के मतलब पर्सनालिटी आ नेता पर विश्वास, राष्ट्रीय जनता दल पर विश्वास आ हमार जौन आपन सिवान की मेहनत। जनता रुआ तरफ देखे ले ज्यादा। तो हम ऐसे जी कि हम समाज के सब भाई लोग के लेके हम चले कहीं दूर कर नहीं खी जी आ वो लोग के कहीं मान सम्मान में कमी नहीं खी कैले। हम केहू के पूछी नहीं ना जे तू कहाँ के हुआ, तू कौन बिरादरी के हुआ, जे आयल ओकर काम हम करी ने। ऐसे सिवान के जनता के प्यार हमारा संगे बा। आ वही वजह से हम काम के बल पर पार्टी भी रोवा लगे हाँ, समर्थन आज करेले। तक काम के बल पर जिंदा बानी। जी। अब पार्टी या लीडर तो सर्वोपरि बा, ओकर आशीर्वाद आ लेकिन राउर ओकर महत्वपूर्ण मदद। भूमिका ज्यादा बटे से। हैं? राउर महत्वपूर्ण भूमिका ज्यादा बस सिवान में। हम काफ़ी विकास खातिर हम प्रयास करी ने। हाँ हाँ लेकिन दल जौन बा आ दल के हमार नेता राष्ट्रीय अध्यक्ष जी लालू जी आ युवा सम्राट युवकों के आइकॉन तेजस्वी प्रसाद यादव जी, इन लोगों का भी हमारे बात पर वो लोग बहुत हमको मदद करते हैं। विश्वास का और भरोसा हम भी रहेगा। अनर्गल बात नहीं करते हैं, जी। गंभीरता से रहते हैं, किसी के शिकायत नहीं करते हैं। जो उन लोगों के और बहुत पार्टी अच्छा बात पार्टी बनी है पार्टी कि- के लिए जो काम देते हैं हाँ वो समय सीमा पर हम करके पूरा करके दिखला देते हैं। तो उन लोगों को विश्वास हमारे ऊपर है कि यह आदमी जो है वास्तव में काम करने वाला है और अच्छा आदमी है, अनुशासन में रहने वाला है आदमी है, कहीं किसी तरह के
मेरा छवि कोई ख़राब नहीं है, कहीं किसी तरह के मैं विवाद में नहीं रहता हूँ। अब विवाद में लोग आते हैं तो हम प्रणाम करते हैं, कहते भाई विवाद वाला काम नहीं, आप लोग दोनों आदमी बैठ करके मीटिंग करके समझौता कर लीजिए, आप लड़िए नहीं, मिल कर रहिए और कुछ आप बर्दाश्त कीजिए, आप बर्दाश्त कीजिए, पंचायती करके फैसला करिए। रउआ खाली सिवान जीता था नहीं कि पूरा बिहार के जीता होता नहीं? ए बेरी वर्तमान सरकार से पूरा बिहार उबल बा और उताइल बा। न रउआ राउर योगदान बा, रउआ खाली सिवान जीता था ना हम तो बराबर अपील करत नहीं। हमार नेता तेजस्वी जी तो रात आ दिन जी बदलाव खातिर आ बिहार के विकास खातिर वो बड़ी मेहनत कर रहल बानी। आ आदरणीय लालू जी के आशीर्वाद हमनी के सब लोग पर बा। तो हम तो कहीं न कि मतलब बिहार के लोग जागो, आ बिहार के सरकार के हटाओ, आ एनडीए भगाओ, आ देश और राज बचाओ, आ तेजस्वी जी को मुख्यमंत्री बनाओ और महागठबंधन को ताकत बल लोग देव, तो पूरा बिहार खातिर हमरा जिम्मेवारी चुनाव होला तो मिलेला, हम जाई न घूमे खातिर जौन जहाँ जहाँ मिलेला तहाँ तहाँ। पूरा योगदान हमार बिहार के सब सीट 243 बा, महागठबंधन सब सीट जीतो, एकरा खातिर एड़ी चोटी पूरा समर्थन हमनी के सब लोग बानी आ सब लोग करतानी। हमरा उम्मीद बा कि जनता भी तैयार बा। ओकर बात सुनला से बुझाता कि वो दुख में बा, तकलीफ में बा, आ ये सरकार से काफ़ी दुखी बा, सरकार बदले के चाहता। तो हम अपील करतानी कि भाई बदल दिहल जाओ, आ मतलब महागठबंधन के लालटेन पर बटन दबा दिहल जाए ईवीएम में, आ तेजस्वी जी नौजवान के मुख्यमंत्री बना दिहल जा, आ ताकि बिहार के समृद्धि, विकास और शांति, सद्भावना, आपसी प्यार मोहब्बत जौन दूर हो गई बा वो बने। आ खास करके बेरोजगारी मिटे, आ महंगाई पर रोक लगे, आ किसान के, दलित, महादलित, अति पिछड़ा ये लोग के मुख्य धारा में जोड़ के आ बराबरी के हक, आ संविधान के फंडामेंटल राइट्स जो है, मतलब मौलिक जो अधिकार है वो अधिकार गायब हो गया, गायब हो गई बा। संविधान पर खतरा बा, राज पर खतरा बा, अधिकार पर खतरा बा। तो इस सबके रक्षा दुनिया के वोटर लिस्ट से नाम काट दिहल गई बा। तो यही खातिर पूरा बिहार जगौले बा तेजस्वी जी के लो चोरी कैले बा, वोट के वोटर लिस्ट से कटले बा, गरीब के नाम कटले बा। तो लोग जागल बा, महागठबंधन के लोग पूरा अधिकार रैली निकल रहा, नारा रात दिन लगते बा ये वोट चोर गद्दी छोड़। तो ये बहुत शर्म के बात बा, ये जौन बा ऐसन काम ना करे के चाहिए। आई मैदान में जनता के बीच चली, अपन अपन कार्यक्रम दी, आ जनता जौन फैसला ली ओकरा के मानी। लेकिन है चोरी जे हमार गरीब गुरबा के वोटर लिस्ट से नाम कटवा दे, आ हमनिए के रह जाई नाम, तो हम जीत जाए, ना रही बाँस आ ना बाजी बाँसुरी। यह वो लोग के एनडीए के सोच बा। ई जौन बा एकर नियत आ नीत ठीक नहीं है, आ ये लोग काम वाला ना हो, ये लोग धार्मिक उन्माद पैदा करे वाला लोग हो, आ कुर्सी लेवे वाला हो। तो यही से काम ना चली। हमने के तो हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई आपस में हैं भाई भाई। गांधी जी भी कहे थे कि ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मत दो भगवान। फिर हम आए हैं तो हमें कुछ अच्छा काम करना चाहिए। आ गीता भी कहता है कि कर्म प्रधान विश्व करी रखा, जैसा कर्म करोगे वैसा फल भोगोगे। अच्छा कर्म करो और दुनिया में अच्छा कहलाने के लिए अपने चरित्र का निर्माण ठीक रखो और बढ़िया तरह से रहो कि समाज तुमको अच्छा कहे। और इसीलिए हम न कुछ लेकर आए हैं न कुछ लेकर जाए हैं। और देखे हैं, कहा गया है कि मुट्ठी बांध के आया बंदे हाथ पसार के जाएगा। इसलिए जब यही स्थिति है तो हम बढ़िया रास्ता पर क्यों नहीं चले, आपस में मनमुटाव क्यों करें।
एक दूसरे को हम दुख देने का क्यों काम करें, मिलजुल करके रहें और एक ऐसा सामाजिक काम करें जो ऐसा एक निर्माण का काम करें कि हम रहें न रहें वह स्मृति के रूप में रहे और सारे महापुरुष नहीं रहे जिन लोगों ने हमारे आज़ादी को दिलवाने का काम किया। तो आज़ादी और इस तिरंगा के रक्षा करना, संविधान के रक्षा करना, बाबा साहब भीमराव अम्बेडकर के संविधान से बढ़कर दुनिया में कोई संविधान नहीं है, उसके इज्जत करना और प्रजातंत्र के माने पहलका प्रजातंत्र, बेहतरीन प्रजातंत्र कहीं आया तो वह हिंदुस्तान के बिहार के वैशाली में आया। अच्छा, वैशाली। इसलिए हम तमाम लोगों को गौरवान्वित होना चाहिए और आदरणीय लालू प्रसाद यादव की कीर्ति यह देश के गरीब गुरबा कभी नहीं भूलेगा, जो उन्होंने जबान दिया, अधिकार समझाने का काम किया। और 17 महीने के शासन में तेजस्वी प्रसाद यादव जी ने जो नौजवानों के लिए, पढ़े लिखे लोगों के लिए जो काम कर दिए हैं जी, यह कभी बिहार के युवा जो है पढ़े लिखे लोग हैं भुलाएंगे नहीं। और मैं समझता हूं कि सबके मन में है कि बने तेजस्वी मुख्यमंत्री बिहार के और हम तमाम लोगों के बिहार के कल्याण हो जाए। तो इस बार बिहार में परिवर्तन को कोई रोक नहीं सकता है। एनडीए भाजपा जदयू बिहार में है, इनके गठबंधन हारेगा। इंडिया गठबंधन जिसमें राष्ट्रीय जनता दल और ये आपका कांग्रेस, वीआईपी और सीपीआई सीपीएम माले, इन तमाम लोगों के गठजोड़ है बिहार में। ये सभी सीटों से जीतेंगे, पूरा भरोसा है कि जनता जिताएगी और इस बार तेजस्वी यादव को बिहार में मुख्यमंत्री बनने से कोई नहीं रोक सकता है। और यह जो है सिवान की धरती भी काफ़ी होशियार धरती है और अच्छे लोगों को जानती है कि अच्छा भी कौन है, बुरा भी कौन है। तो अच्छे बुरे की पहचान करके हम भी उन लोगों से प्रार्थना करेंगे। आपके पुराना नेता नहीं, हम आपके एक सेवक रहे हैं, आज भी हैं और जब तक शरीर में प्राण रहेंगे हम आपके सेवा करते रहेंगे। बांट कर नहीं चलेंगे, जोड़ कर चलेंगे, सबको इज्जत और प्रतिष्ठा देने का काम करेंगे। आप हमें और तो मेरिट कंटिन्यू बनल बा लगातार सिवान में कोनो दूर है नहीं के। जैसे पार्टी के एनडीए जोन कहत हटे कि तेजस्वी के ऐसा हराम कि फिर दोबारा चुनाव ना लड़े, ओकर असर रही कि ना रही? पहले वो लोग अपना के सोचो। अच्छा, कि वो लोग कहाँ रही जी, वो लोग कहाँ रही। तेजस्वी तो जहाँ बढ़े तहाँ बड़े बड़े तेजस्वी बाबू, वो अपना के सोचा जी बिल्कुल। ए बेरी वो लोग के माने जनता बहुत दुर्गति करी, नकार दी, वो लोग के नकारी। वो लोग जौन बोले था नु ठीक ओकरा उल्टा काम बिहार में होके जा रहा। तो फिर जौन अभी परिवार में बिखराव भइल बटे लालू यादव जी के, मतलब तेज प्रताप अलग हो गए, कुछो नहीं खे एकर जनता के ऊपर ना असर ना नहीं? कहीं कोनो बिखराव कुछ बिखराव जनता के ऊपर असर नहीं एकर? अब परिवार बा, हाँ, अब मतलब जनता विश्वास के परिवार बा, परिवार जौन बा नु परिवार परिवार होला, ओइमे कोनो बहुत तरह के बात नहीं है। सोचे के कहे वो सब पारिवारिक बात बा। अच्छा अच्छा, पारिवारिक बात बा, कहीं कुछ नहीं है, ऐसा असर ना पड़ी ना ना कोनो बात नहीं है। वो सब पारिवारिक बात बा, हर लोग के परिवार में कहीं कहीं कुछ अलग बन गेल बा ना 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 कहीं नहीं है। अलग टीम तैयार करता वो सब लोग जौन बा परिवार बा। आ परिवार के जे मालिक बानी आदरणीय लालू जी, वहाँ के अभी जिंदा बानी और वहाँ के सारा चीज़ अपन समय होला, वो समय पर पे राजद पे कोनो असर ना आई? ना वो मतलब जनता के समर्थन कुछ कोनो बातें नहीं है। वहाँ के जिंदा बानी, वो सब वहाँ के देखे तानी और सब वहाँ के करे तानी। वहाँ के आशीर्वाद से मेरिट पे सब वहाँ के सब कर ले, वहाँ के सब कर ले, वही में कहीं कमी ना है। अच्छा, एगो लास्ट रोज पूछे के चाहे, आदरणीय लालू जी मतलब गरीबों के मसीहा के रूप में तो बढ़ रही मानी हमेशा से, जे भी जाला मिले ऐसा बहुत सारा वीडियो वायरल होला कि जितना श्रद्धा से जाला वो प्रोत्साहन ना मिलेला, वहाँ के बहुत सारा वीडियो देखे के मिलेला। अब का कहीं तो मतलब हम तो जैसे एक और बात कहें कि दो तरह के लोग बाटे, एक तो उनके के बहुत मानता आदरणीय के रूप में, एक पूरा घोर विरोधी।
तो आदरणीय जे माने लमान सम्मान देवेला ओकरा नजर में सब ठीक बैठे, जे घोर विरोधी बा वो ओकरा के रूमर्स क्रिएट करेला। देखें, उचित काम जी आ उचित बात जी के खातिर नेता से मिले के चाहिए जी आ नेता के सुने के चाहिए। तो लालू जी, आदरणीय लालू जी से सरल आ आसानी से मिले, हम तो अपना अखिए से देखले बानी। हम तो ये अवस्था हो गई, आई मोछिया ना पाकल रहे वो बेरा से, जब लालू जी संपर्क में जब लड़त रहनी शुरू में आ जेपी आंदोलन चलत रहे, ओकर नायक नु रहनी, लोक नायक के उपाधि जयप्रकाश बाबू के लालुए जी नु देहनी, आ जन नायक कर्पूरी ठाकुर के लालुए जी के नु गोद में प्राण छूटल। आ वहाँ के तो यही श्रीनगर में आई रहनी जेपी आंदोलन में कोई आंदोलित करावे खातिर, तो हम ही रहबे कैनी जा जी PWD के सर्किट हाउस में वहाँ के ठहरनी। तो हमनी के पूरा अपन जौन बात अब जाके आ रहनी सन सब तक के मदद हो गई। उतना तो सरल आदमी कहीं ना मिली जो लोग जाला वो प्रेम भाव से। अरे भाई एकदम जौन बा आजो के दिन में जी रउआ जाई कब जाई तो करीब शाम के 4 बजे जाई, 5 बजे। तेजस्वी यादव जी भी कहत रहनी और वो देखी जे वो जी केंगा एकदम दरवाजा खुलल बा आ लोग जाता अपन दुख करता, वहाँ के सुने तनी आ ऐसे ऐसे आशीर्वाद देतनी सब लोग के। आ कहीं नहीं जरे बोलाओ, अरे भोजपुरी बोली ने बोलाओ सना भेंट कर लिहल जा। सब लोग आइल बा तो आसानी से मिले ने, रोज मिले तनी। हम 2 दिन रहनी है, बैठल गई रहनी, चल गई भेंट करे, प्रणामा पाती करे, तो खुलल रहे, मार लोग आवे जेकरा मन करे जौन कहे वहाँ के सुनी, ऐसे आशीर्वाद दी लोग चल जा। वहीं यहाँ तेजस्वी प्रसाद यादव जी के यहाँ भी मिले में कोनो कठिनाई नहीं है जी। आ वहाँ के भी अपन बात सुने तनी। अब चुनाव के टाइम बा तो बहुत माने क्षेत्र के भ्रमण बा, जिला के भ्रमण बा, हाँ हर मैनेजमेंट भी रहेला। हाँ तो टाइम बा, वो समय पर लोग जाई तो वहाँ के भी अपना जौन अपोजिशन के कोठी बा वहाँ मिली ने। आ एक दिन हमहू गईनी तो कहनी ये तनी चली देखन मार दुनिया के मेला लगे सब लोग से हमसे बातचीत समाचार भइल। हम कही बड़ा भीड़ बा, तो सब लोग से भी एको आदमी खाली ना जाई, सबसे मिले आ धर दे 2 मिनट 3 मिनट बात करके हम निकलनी। आ एकदम सब लोग के बोला के तो देखला है काम बा। ई के ऊ कहता नु तो उहे आदमी कहता जौन दोहमच के बात बोलता, जौन माने सही तरीका से नइखे देखले। माने अब का कहीं बुझाता कि आदमी चश्मा लगौले बा और चश्मा ठीक से काम नइखे करत। अच्छा हाँ नइखे करत। आ ये राज के जे मंत्री लोग बा, राज के जे मुख्यमंत्री बा, वहाँ कगो आदमी जाके मिल लेता रहे। फोन लगावला पर तो जी फोने लोग ना उठावे तब MLA MP लोग के दुनिया के छोड़ दी तो वो जी तो मिले में दिक्कत बा। वहाँ कहाँ दिक्कत बा, ना 10 नंबर में दिक्कत बा ना 1 नंबर में दिक्कत बा। तरवा से आज भी उतना ही करीबी बा जितना पहले रहे पार्टी के संगे। तरवा शुरू से ही बानी जब से पार्टी निर्माण भइल, तो आज भी जानी तो उतना ही करीबी बा, मान सम्मान बा, बातचीत। हम जिये तहियल हमार करीबी रही, हमारा नाजायज कराही के नहीं खे, नाजायज भाषा नहीं बोले उतना ही मान सम्मान पहचान काहे ना माने। वहाँ के जाने तनी जे गलत सलत बोले वाला बहुत बिहारी ना हूँ। तो वहाँ के आदरणीय लालू जी हमारा के काहे ना माने। हम कोनो ऐसा आचरण नहीं कि कैले जौना हमारा गलत आचरण से वहाँ के दुख पहुँचत होके, पार्टी के ठेस लागत होके। आ तेजस्वी जी भी जानते जे पुरान आदमी हम चौधरी जी अब बढ़िया तरह रहे तो उहो माने ले इहो माने ले। आदरणीय श्रीमती राबड़ी देवी जी भी हम प्रणामा पाती करी ने हमरा के मानी ने बतियाई ने रोक के। तब
पूरा परिवार से कोनो तरह के तो हम तो नाम बुझाई नहीं जे हम वो परिवार के दूर बानी, चाहे वो परिवार हमरा से दूर बा। बढ़िया तरह आज से हम बानी, ढेर दिन से बानी। हाँ, तो ये सब बात बा। हम बिहार के जनता से हम अपील करतानी कि अबरी परी वर्तमान सरकार के बदली आ महागठबंधन के लालटेन आ अन्य चिन्ह होकर ओहि पर ईवीएम में बटन दबाई आ पूरा बिहार में सब जगह से मतलब इंडिया गठबंधन के जो प्रत्याशी ओकरा के जिताई आ सिवान के 8 सीट दी इंडिया गठबंधन के तेजस्वी जी के हमनी के जायब सो आ उनका के वोट दे के मुख्यमंत्री बनावे सो। हमार बड़ी इच्छा बा कि तनी अपना आँखी से तेजस्वी जी के हम नौजवान बड़े तनी मुख्यमंत्री के रूप में देखी आ जौन वादा कैले बड़े वो पूरा करस। तो ये बेरी जौन बा सब जनता, सब समाज, सब वर्ग के भाई बिगड़ल बिहार के आ पटरी से उतरल बिहार के अच्छा बिहार बनावे खातिर आ विकास के पटरी पर चढ़ावे खातिर आ सबके न्याय देवे खातिर आ ई जौन बा विधि व्यवस्था के दुरुस्त करे खातिर आ ई जो है महंगाई के रोके खातिर सब जनता जनार्दन से हमार हाथ जोड़ी बा। बदली लोगिन आ तेजस्वी जी के नेतृत्व में सरकार बनाई लो, मुख्यमंत्री बनस आ पूरा जौन कहत रहल बा सबके विकास आ सबके साथ तो उ ना लागू कर पाओ लो, लेकिन सबके मतलब मान सम्मान आ बिहार के तरक्की के नारा बाबे तेजस्वी जी के वादा करिए बड़े तो पूरा करिए। काहे से कि जौन कहेले तेजस्वी जी करेले तो हम सबके प्रणाम करते हैं, हम अपील करते हैं कि परिवर्तन कर दिया जा आ तेजस्वी जी को मुख्यमंत्री बना दिया। अभी चुनावी माहौल बार और बहुत भाग दौड़ बटे रुआ समय देनी हमरा के बहुत बहुत धन्यवाद और हर बात के रुआ बहुत अच्छा से जवाब बताई। आप बहुत बढ़िया तरह से अपने पूछा नहीं जी आ हमरा जौन ढंग लुराई आ जौन सही जौन हम बार जौन को कैले वैले बानी उहे बतलौनी आ उहे बतलावत रहे। हमरा केहू से सर्वा शिकायत नहीं खे। हमार पार्टी बा या नीति बा, सिद्धांत बा राष्ट्रीय जनता दल के, वही पर हमरा अनुशासन में रह के चले के बा। अपना ऊपर के नेता लोग के मान सम्मान इज्जत के रक्षा करे के बा, जनता के रक्षा करे के बा। हम के नेता राजनीति में हम कहनी हाँ कि केहू के रउआ क्रिटिसाइज करी तो उनमें स्टैंडर्ड होके के चाहिए, सच्चाई होके के चाहिए, सबूत होके के चाहिए। गलत तरीका से बोलना से का फायदा बा? लोग तो बड़ा होशियार न हो गइल बा, प्रमाण भी चाहिए। गलत रुआ बोले तो लोग तो मान लीजिए मैंने अभी प्रशांत किशोर जौन लेके चलल बड़ा घोटाला यहाँ के अपन जौन बा आइल बानी ठीक बा, यहाँ के बारे में प्रयास करता नहीं हम का कहीं कुछ ना कहे। वहाँ के आइल बानी वहाँ के अपन काम करता नहीं, प्रयास हमने के अपन काम करता नहीं, तो वहाँ के अपन काम करता नहीं, तो में कोनो बात नहीं। हमरा बहुत अच्छा लगला कि रुआ सिवान के बारे में बताइए कैसे हमरा उहे जाने के रहला, रुआ के बारे में जाने के रहला। पार्टी सरकार राज्य तो सब तो लोग जानते ही बैठे, राउर चीज़ हमरा दिखाए के रहला, राउर कार्य रुआ बारे में तो बहुत अच्छा लगला हमरा। बहुत बहुत धन्यवाद राउर की हमरा आप लोगों को भी बहुत अपने तरफ से राष्ट्रीय जनता दल परिवार के तरफ से तेजस्वी जी आदरणीय लालू जी के तरफ से, राबड़ी जी के तरफ से आप लोगों को भी मैं जो मीडिया के भाई हैं हम आपको बहुत बहुत धन्यवाद देते हैं।